डिंडोली विस्तार में स्थानिक पोलिस द्वारा सघन चेकिंग हाथ धरवामां आवी रही छे। पोलिस द्वारा वाहन चेकिंग साथे ब्रेथ एनालाइजर द्वारा चेकिंग कराया बाद जवा देवामां आव्या हता। सूरत शहर में कायदो अने व्यवस्था जळवाई रहे अने कोई अनिच्छनीय बनाव न बने ते माटेनी तैयारी पोलिस द्वारा करी देवामां आवी छे। सूरत पोलिस द्वारा शहर में चुस्त बंदोबस्त गोठववा साथे वाहन चेकिंग सघन करी देवामां आव्युं छे। शहरना एंट्री एक्जिट पॉइंट अने ज्यां पब्लिकनी अवरजवर वधु होय त्यां ब्रेथ एनालाइजर साथे लोकोने चकासवा अने वाहन चेकिंगनी कामगीरी सघन करवामां आवी छे। पोलिस द्वारा अलग अलग टीम बनाववामां आवी छे। सूरत शहरना डिंडोली पोलिस मथकनी हदमां चेकिंग हाथ धरवामां आवी हती। आ चेकिंगमां स्थानिक पीआई सहित पोलिस मथकना तमाम कर्मीओए चुस्त बंदोबस्त गोठवी कामगीरी हाथ धरी हती। शहरना तमाम पोलिस मथकोना हद विस्तारमां उच्च पोलिस अधिकारीओनी हाजरीमां आ कामगीरी थई रही छे। तमाम प्रकारनी व्यवस्थाओ सुरक्षानी लॉ एंड ऑर्डरनी दृष्टिए ट्राफिकनी तमाम शहेरोमां अने गुजरातभरमां करी लेवामां आवी छे। तमाम प्रकारनी व्यवस्थाओमां खास करीने आ वखते एंटी ड्रग કીટનો ઉપયોગ બી ગુજરાતભરમાં કરાવવામાં આવવાનો છે। મેં એનું ટ્રાયલ ખુદ નિહાળ્યું છે। આજે બી સુરત શહેર હોય, અમદાવાદ હોય, વડોદરા હોય, રાજકોટ હોય, તમામ જગ્યા પર આ એનાલાઇઝરનો ઉપયોગ કરવામાં આવશે। આનાથી આપણે ડ્રગ સામેની લડાઈ વધુ મજબૂત થશે। એ જ રીતે તમામ પ્રકારની વ્યવસ્થાઓ નાકેબંધી એ ગોઠવી લેવામાં આવી છે। રાજ્યના સૌ નાગરિકો 2023ની એમને હમણાંથી હું શુભકામનાઓ આપું છું। 2022માં ગુજરાતમાં ગુજરાતના મુખ્યમંત્રી શ્રી ભૂપેન્દ્રભાઈ પટેલના માર્ગદર્શનમાં ગુજરાત રાજ્યના વિકાસના અનેક આયામો આપણે લોકોએ સાથે મળીને શેર કર્યા છે। 31ને લઈ સુરત પોલીસ ખૂબ જ સતર્ક બની છે। સુરત શહેરમાં એન્ટ્રીના તમામ પોઈન્ટ ઉપર પોલીસ કર્મીઓ તૈનાત થઈ ગયા છે। પોલીસ દ્વારા તમામ પોઈન્ટ ઉપર વાહન ચેકિંગ કરવામાં આવી રહી છે। સુરત શહેરના સચિન વિસ્તારમાં સ્થાનિક પીઆઈ અને તેમના સ્ટાફ દ્વારા આવતા જતા તમામ વાહનો ઉપર બાજ નજર રાખવામાં આવી રહી છે। સચિન સુરત શહેરનો એન્ટ્રી પોઈન્ટ હોવાથી પોલીસ કર્મીઓ દ્વારા ચુસ્ત બંદોબસ્ત ગોઠવી દેવામાં આવ્યો છે। નશો કરેલી હાલતમાં કે દારૂના જથ્થા સાથે જો કોઈ પણ પકડાશે તો કડક કાર્યવાહી કરવાના આદેશ પોલીસ કમિશનર દ્વારા આપવામાં આવ્યા છે।